प्रदेश कांग्रेस ह केंद्रीय राज्य मंत्री गिरिराज सिंह के गोडसे ऊपर दिए गे बयान के आलोचना करे हे। आज प्रदेश कांग्रेस के प्रवक्ता सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि अगर केंद्रीय मंत्री ह खुदे गोडसे के महिमा मंडन करत हे, तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला ये मामला में अपन पक्ष स्पष्ट करना चाहिए। काबर कि जोन गांधी के हत्यारा हे, अगर ओनो बारे में कोनो केंद्रीय मंत्री बात करत हे, तो ये विषय में केंद्र सरकार ला अपन स्थिति साफ करना बहुत जरूरी हो गए हे। केंद्रीय मंत्री गिरिराज किशोर ने गोडसे का महिमा मंडन करके एक बार फिर से राष्ट्रपिता का अपमान किया। गोडसे आजाद भारत का पहला आतंकवादी था। उसने राष्ट्रपिता का खून किया था। महात्मा गांधी की हत्या के दाग गोडसे के दामन पे लगे हुए हैं। भारतीय जनता पार्टी के नेता कभी न कभी गोडसे की हमेशा हर छोटे बड़े नेता ने तारीफ किया है। एक बार फिर से केंद्रीय मंत्री गिरिराज किशोर ने गोडसे को भारत का सपूत बता के भारत की जनता का अपमान किया है। कांग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, आरएसएस और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से यह सवाल करती है कि वे कितना सहमत हैं अपने मंत्री के इस बयान से। भारतीय जनता पार्टी का गोडसेवादी चरित्र गिरिराज किशोर के बयान से सामने आया है। कांग्रेस प्रदेश प्रवक्ता के यहू कहना रहिसे कि यदि सरकार के आदमी मन अइसने करही, तो महात्मा गांधी के प्रतिष्ठा ला घलो आघात पहुंच सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।